कोरोना वायरस महामारी के बीच प्रवासी श्रमिक लोग के घर पहुंचावे खातिर चलावल जा रहल श्रमिक स्पेशल ट्रेन में कई लोग के जान जाए से खलबली मचल बा। ऐसे में रेलवे के भी चिंता बढ़ गई बा। अब रेलवे अपील कैले बा कि पहले से गंभीर बीमारी से ग्रस्त लोग, गर्भवती महिलाएं, कम उम्र के बच्चा और बुजुर्ग लोग के यात्रा करे से बचे के चाहिए। कुछ ऐसने अपील रेल मंत्री पीयूष गोयल के तरफ से भी कैल गई बा। आज 73 ट्रेन से 1,03,000 प्रवासी बिहार लौटत बाड़न, जबकि शनिवार के 46 ट्रेन से 42,900 लोग बिहार लौटी हन। खबर भागलपुर से, जहां सजौर थाना क्षेत्र के जगन्नाथपुर बस्ती के पास एक युवक के बेरहमी से हत्या कर देवल गई। युवक के पहचान किशनपुर आमखोरिया के अभय प्रसाद सिंह के रूप में भइल बा, जेकरा बारे में बतावल जाता कि ओकर दिमागी हालत ठीक ना रहे और ओकर इलाज चलत रहे। ई घटना से जगन्नाथ बस्ती में सनसनी फैल गई बा और पुलिस के तरफ से आगे की कार्रवाई करल जा रहल बा। आपन जिला, आपन इलाका के खबर खातिर देखत रही और सब्सक्राइब करी खबरिया भोजपुरी चैनल, जे YouTube पर प्रमुख भोजपुरी न्यूज चैनल बा।